जय आदिवासी, जय गोंडवाना दादलेर मा समदिरकुन। नेंड मावा गोंडवाना बच्चो डगुरो मा समदिरकुन गिरे वड़की वायाना। इतिहासकारकु माकुन वेहवा सोंजी माक बताय माइस सेले, निमट इंजर मनकिट बेगेन स्टडी कीतेके बुक्स नगा सेलेंग नी इंजर इंजर मनकिट सेले, जानबूझकर माकुन पेज्जे कीतेर। इव विषयालकुन वेहवाकु माकुन बुली कीसेर सोडितेर, ऊरा कामे अदु। ते मावा गोंडवाना इत्तेके बताल, अव पंचखंड धरती इत्तेके बताल। आ पंचखंड धरती, मावोर पंचखंड धरतीतुन शंभु महादेवल राजल इंजर इत्तल सूड़ा, आ पंचखंड इत्तेके ऐदु खंडल। अव ऐदु खंडल बव आंदुंग India, Australia, Africa, south America and अरब देशाल। इवगु पूर्तिगा सुपर कॉन्टिनेंट्स बवते मत्ता। अव सुपर कॉन्टिनेंट्स तेंतेर कोन्नि कोट्ल संवत्सराल क्रितम टूटे मासेर अव प्लेट्स इनवलिर सरकसेर सरकसेर इन लंग सोडितंग तप्पा अस्के पूरा भूभाग उंदी जागा मत्ता। इंजर मावा इतिहास नगा नमोट खंडालकना जिक्र कींतल। नमोट इंजर कुरवा दीप, सिंगार दीप इव समदी बारी इंतट इत्तेके इवेन गटल माकुन गोंडवानाता, गोंडवाना लैंड इंजर पोरोल सीतोर बाय वैगनार इनवल वरोर साइंटिस्ट, वैगनार इनवल वरोर साइंटिस्ट गोंडवाना लैंड इंजर माकुन पोरोल सीतोर। मावा गोंडवाना मावा जात मंता। नमोट बाय गर्व पड़ना की मावा इद गोंडवाना इंजर। चच्चोला इद भारत देश मंता। इद भारत देशुन मूल मालिक, इद भारत देशे मावा, मावा बोम्मे तगा वासिकुन विंगरिंके गवर्नमेंट किरसिकुन ताकसेर मंतिर। निमेट इंजर मंतिर गवर्नमेंट मावा इंजर। आयो। मावा सेपरेट गवर्नमेंट। माकुन बाबा साहेब लेकिसी सीतादु 1 of 70, fifth schedule, sixth schedule separate. मावा ट्रांजैक्शन डायरेक्ट सीएम दुन तोड़ मन्नो, गवर्नर, गवर्नर टू फाइल राष्ट्रपति, राष्ट्रपति to governor, governor to पंचायती राज, राय सेंटर। राय सेंटर बत्ते वेहंता, नाटना बत्ते पंचायती बत्ते वेहा निर्णय कींता, अद्दे निर्णय दगा वांता। ईतल मावा गोंडवाना भूभागुन नमोट रक्षा कीसेर वायवलिर आंदट। इद मावा गोंडवाना, इद मावा गोंडवाना तगा बच्चोंगो राज्यालक मत्ता, बच्चोंगो राज्यालक, असल राज्यालक दोहवाक मन्नेके डलगिरे मावा परंपरा, माकुन श्री शंभु महादेवल आतल मेडिटेशन ऑफ पावर सीसी मत्तोर, आतल मेडिटेशन ऑफ पावर, आतल ध्यान केंद्र निमेट केंचर मनकिट निमेट वतुन नागिर वड़कंतिट की डूंड मूंड गुरुर मत्तेर, पंच पांडवलक मत्तेर इंजर। पंच पांडवलक इत्तेके महाभारत नेर पंच पांडवलक आयर, डूंड मूंड गुरुर। इद्द पंचखंड धरती तगा डूंड मूंड गुरुर तिरिंदिर, डूंड मूंड गुरुर इत्तेके बतल। मेंदोडगा बताय कपड़े सेलवक आजीवक मनवलिर तपेचारिरकुन डूंड मूंड गुरुर इंतल। ऊरकुने बतल इंतल हनिमिज्म गिर इंजर इंतल। हनिमिज्म इंजर इत्तेके मावतुने हनिमिज्म इंजर इंतल। ते इविर डूंड मूंड गुरुर ऊर 12 महीनांगिर तपेचारी तगाने उच्ची मंदिर। ऊर बच्चोर तपेचारी कीतेगिर ऊरकुन बोरिंगे नमोट को मावा गोंडवाना। ऊरकुन बोर तिनले सियाना, ऊर बेगे तलकले वायाना तिनले, मावा गोंडवाना तिरगा वायाना। इंगे मावेरगा ऊर डोंड मूंड गुरुर वातिर इत्तेके बद्दे रोतुर गिर अत्यंत प्रसन्न आसिकुन सोंजी ऊरकुन नमोट तिनले सिंदट। बारिते डोंड मूंड गुरुर माकुन अच्चोर महत्व तिर मत्ते। ऊर बसकेते नार तिरिंदिर, बसकेते मावा दर्शन किसी सोडिंदिर, माकुन सूड़सी सोडिंदिर, ते रेंड बुद्धिंग, रेंड विद्यंग, रेंड पिसगतिंग माकुन वेहची सोडिंदिर। सूड़ा कालम चेंज आसेर मंता, नमोट रीति रिवाज के अनुसार इन पिसना इंजिकुन। मावा गोंडवाना तगा इव रीतिंग मत्ता, इद मावा गोंडवाना। ते नमोट इंजेर ऊरा जिक्र बारी कींतल इत्तेके वो नमोट पेड़ी तलकले सोडिते गिर, मरमेन तलकले, मरमेनगा सोडिते गिरे। डूंड मूंड गुरुर इंजिकुन बारी जिक्र कींतल इत्तेके ऊर नाटे वासी तिरिंदिर। नाटे वासी तिरितु पर सूड़ा मीवा रोन बेरेंक कांडी मंतोर, वेन इच्चोर एज वाता की, वेन बेरेंक पलाना अज्जागा बरोबर पेड़ी मंता इंजिकुन वेहंदिर, नाता जोड़ी कीवल गिर काम कींदिर, काम ऊर की वतेर, ऊर केवल दूरदृष्टि ज्ञान वेहंदिर, मावेर अस्के माकसेर सोड़ते कराले। वीर मावकुन माहित गिर मनवता, एक्चुअल गा माक माहित गिर मनवता, सत संबंधाल ऊर मावेरे बेरे इनवल गिर माहित मनवता। बारितेके भूभागम सुपर कॉन्टिनेंट्स इन सोडितंग अस्के, इंके ऑस्ट्रेलिया तेर आदिवासीरकुन मावेर आयर रा इंजर इत्तेके जम्मंते। अफ्रीकातेर आदिवासीरकुन मावेर आयेर रा इंजेर जम मंते। सुपर कॉन्टिनेंट्स नगा ऊर मागटले विडिपोई सोडितेर। इंक वेल्ले रोज वेल्ले कालम आता, माकुन डिस्टेंस वेल्ले आता, परिचयाल ते चोटनेन मरंगता। भाषा गिर चेंज आता, बोली चेंज आता, समदी चेंज आता। इत्तेके मावा गोंडवाना बच्चोर पुरातनमैनदियो, इद बोम्मे बसके ते 900 मिलियन इयर्स एगो पुड़ता। तेन इवोल्यूशन आसेर गिर वाता, नन मीकुन वेहतोन। नमोट डेवलपमेंट आसेर, मान्यलगा डेवलपमेंट आसेर, 70-60 सालकनल नमोट इवोल्यूशन आसेर वातेके नमोट इंके 5-6 हजार साल दा मावा नागरिकता सूड़सेर मंतल, इंके गिर वेल्ले डेवलपमेंट आसी इगा मंतल। निमेट इंजे तोल्ले तांग वातांग, मावंग कायदांग ईने मंतांग इंजेर मनकिट सेल्ले, मावे राजलीर मन्ने गिरे, परंपरांग ताकसीतेर, अव परंपरांगा मावंग रीति रिवाज ताकसेर मत्तांग, बिल्कुल बाई चोकट मत्तांग, ईतल सत्यवान दा मावा गोंडवाना इत्तेके, माकुन पाप पुण्य इनवल बते टाउक सेले, दुर्बुद्धि इनवल असले टाउक सेले, ईन आतेके ईन आयर इनवल। डूंड मूंड गुरुल बतंग वेहतेके अद माया इगा ताकंदु। मावेर बत्तल इद गड़े माया इत्तेके अद गड़े मांदु असके। बरे ते सिरी समुन आशीर्वाद मत्ता माकुन। ते अद गड़े मांदु ते आने बत्तल इत्तेके अद गड़े मायवल माया माकुन इगा पेन इरिसी सोंजी मत्ता जो पेरसा पेन आई, डूंड मूंड गुरुल आई, मावेर तपस्चारी गुरुलक आई, सिरी शंभुर आई, धर्मगुरु आई, मावा काली कंकाली आई, इवेन आशीर्वादने, सेलुंग एडुंग बेकनांग आशीर्वादने गिरे। इव समदी मत्तंग, मत्तंग असकेने ते माकुन बत्तल गिर गड़े मांदु। सोने चांदी गिर माक बते कम सेल वाता। ईतंग इमारत सात सात मंजिलिंग आन निंची मत्तंग। चच्चोला देशाल मागटले ओसिकुन अव डेवलपमेंट आतंग। अव तरवाता संगति पन इच्चोर धन संपत्ति मत्ता मावा पेनकुन बता कमे सेल इनवल सेले पन असके मावा पेन बान वेहतेके आन नमोट रीति ताकतल, पाती ताकतल मावा टोड्डे विचार बुद्धि बाय वेले चोकट मत्ता। नेंडु दुसरुकुन सूड़सी, मागा रीति सेले, ध्यान उद्वल ते असले सेले, अव अगरबत्तिंग जो जस्ट बदो निरसीसुकुन चुर्स केक जोड़ी कीका इनवल ते असले सेले, बोर देवारी कींतोर ते देवारी कीर, पाटलाल कींतोर ते पाटलाले कीर, नंते कीयोनी तप्पु, इन मंजर मंता सेले, हर एक मान्यल मागा गोंडवाना तोर, गोंडवाना ही तैयार आया। गोंडवाना इत्तेके महाध्यान केंद्र। भगवान बुद्धन बोर वेहतेर ते, मावेर पूर्वज वेहतेर। बुद्ध बता करी तोरुई, करी मकी, वोन लेई किया गिर वायो, पनी अच्चो डगुर धर्मता प्रचार कीतोर। वोनकुन बोर रक्षा कीतेर ते, महाराजलीरे रक्षा कीतेर, नमोटे रक्षा कीतल, वोनकुन गिर जौकले आंदिर दूसरो जात पात वाल। तो नमोटे रक्षा कीतल इंजेरे भगवान बुद्धनोर जितना भी बुद्धिस्ट मंतेर, वो मावे काल केरांतेर। बारे ने काल केरसी माकुन गिरे बौद्ध समझ मांतेर। इंके बच्चों जो टेम्पल्स मंता मावा, डगु डगु टेम्पल्स, कोणार्क आई, डगु डगु मंची मंची टेम्पल्स अवेनगा चंद्र अनि ईन राउंड मंदंता, ईन चंद्र मंदंता, इव गुर्तुंगे मंता, मंदंता अव जेंडन गागिर। मावनी सोडुम गुर्तुंग मंदंता। इवन नमोटेर वड़की कियाना हर एक राज्याल बहुते पुरातनमैनटुवंटि किल्लांग मंता। अव समदी किल्लांग गिर मा भूखंड नगने मंता। आदिवासी, आदिवासी, नमोट समदिर आदिवासी, अद बद्दे गिर जात मनी ना भील मनी ओर गिर आदिवासी, संताल मनी ओर गिर आदिवासी, आने पटड़ी मनी ओर गिर आदिवासी, कोलम मनी ओर गिर आदिवासी, ईर समदी आदिवासी तगा वीर समदिरकुन मिसडी कींतली तप नमोट। भारत देश पूरा नमोट नॉर्थ ईस्ट नल तिगे वेरी सूड़ते पूरा आदिवासीरे मंतार। बदलिते माकुन दिमाग परंगा कमजोर कीतेर, बायो वार्स कीसेर मंतेर, माकुन नशा पान कियासिकुन, बोली कीसिकुन, मा पुरा अटैक कीसिकुन, वेल्ले अत्याचार। मान्यल बूले मायवल किनके बतल अंतेका, वेलोकुन तिपल वांता। बतल इंतेर स्त्री शक्तितुन वेल्ले तिपल वांता। अदेन रक्षा कीवल बोरे मनोर। बारी तेक वेर नशा पान कीसी मान्यल बेरंग दूसरो का बूले मासी मनंतोर। तान पुरा अत्याचार आनेके बोरे गिर अडम सुंदा परवाट। माकुन दिमाग ना गिर वायो। बारी तेक आने कीतेर, तोले माकुन आने बोली कीतेर। चोकोटना बुद्धितुन वेल्ले माकुन उपयोग कीतेर। बसके इंके नमोट इंके वेल्ले हुशार आया लागर, ऊरा गिर बुद्धि करिया लागर, ऊरकुन काउंटर कीवल गिर बुद्धि करिया लागर समदी। इद मावा गोंडवाना तगा नमोट वेल्ले हुशार आया वाला आवश्यकता मंता। मी समदिरकुन जय सेवा, जय।